छोड़ के उधर दूसरा डौका खोजता हबे। हैं? न एकर ड्रेस में ठिकाना, न एकर चुंदी में ठिकाना, न एकर थोथना में ठिकाना। फिर भी मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ रे फगनी, लेकिन मैं तेरे शकल सूरत से प्यार नहीं करता रे फगनी। मैं तो खाली तेरी एक ही चीज से प्यार करता हूँ रे, वो भी तेरे काली माई जैसे चेहरा पे रे। सुमन, हाँ। ते मोर से प्यार करथों कथस, लेकिन मैं तोर से प्यार नहीं कर सकूं। क्या मैं सुंदर नहीं हूँ? वो बात नहीं सुमन, ते एक बड़े घर के लड़की हरस और मैं एक गरीब घर के लड़का हरों सुमन, ये शोभा नहीं दे सुमन, शोभा नहीं दे। सुनते हो प्रेम? का होगे? अगर तुम मुझसे प्यार नहीं करोगे ना प्रेम, हाँ? तो मैं तुम्हारे नाम लेके जहर पी के मर जाऊंगी प्रेम। वाह यार, अगर मैं सुमन से प्यार नहीं करत हूँ, आज मोर नाम लेके जहर खा के अपन जान दे बर तैयार है। लेकिन यही मौका है, के दिन मैं शहर कमाए बर गए, यही लड़की मोला दू थपड़ा मार के भगा दे रहिसे। और आज का बोलत हे कि मैं तोर से प्यार करथों, ऐसे कही। यही मौका है, काबर एकर से अच्छा मौका मोला नहीं मिले यार। काबर एकर भैया मोर पिताजी के हत्या करे और आज मैं ओकर से बदला ले बर निकले। यही मौका है, अगर सुमन ल मैं अपन झूठा प्यार के माया जाल में फंसा के आज मोर बाबूजी के बदला एकर भैया से आराम से ले सकथों। यही मौका है मोर पास, चल मैं सुमन ला मोर नजदीक बुला लेथों। चुप रे, रोगहा ढोंगिया। ए टुरी, ये चंदवा के बात में बिल्कुल मत आना, दोबला है रोगहा हा। सुमन, ये सुमन, आजा यार, आजा सुमन, आजा। I love you Suman, I love you. I love you too, Prem. I love you Phagni, I love you. सुमन, हाँ, प्रेम। जब से मैं तोला देखे हूँ ना, हाँ। मोला पहली नजर में प्यार हो गए यार। सच में? हाँ, ये तोर मया में ना, हाँ। एकदम दीवाना बन गया हूँ पगली। अच्छा। सुनत हस? हाँ। दिल एक मंदिर है, दिल एक मंदिर है, तुम उनकी मूरत हो। दिल एक मंदिर है, तुम उनकी मूरत हो। माँ कसम सुमन, तुम बहुत खूबसूरत हो। अरे, राजश्री मत खाओ, राधा सौंफ खाओ। राजश्री मत खाओ, राधा सौंफ खाओ। एकर काबर मरत थो रे रोगही रोगहा, तरिया डहन नी जाओ। हाँ? अजी फूल तो नहीं खे मगर गुलाब जैसे नहीं। अच्छा? अजी फूल तो नहीं खे मगर गुलाब जैसे नहीं। हाँ। लड़के तो नहीं खे मगर, अजी लड़के तो नहीं खे मगर आप जैसे नहीं। अरे, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, अउ इकर जैसे प्यार करइया टंगिया में धर के पूज दिया करो। सुमन, हाँ, प्रेम। सही में यार, मैं तोर मया में ना एकदम बंधा गे हों रे पगली। अच्छा। हाँ, सुनत हस? हाँ। तोरे मया अउ तोर साया। तोर मया पीरित हर रानी बड़ जोर हो। तोर मया पीरित हर रानी बड़ जोर हो ना। गाँव शहर अउ गली खोरवा, गाँव शहर अउ गली खोरवा शोर हो गे वो। तोर मया, ओ तोर मया पीरित हर रानी बड़ जोर हो। तोर मया पीरित हर रानी बड़ जोर हो। पुरवैया ला चलन दे, फूल बगिया ला सजन दे, प्रेम के पाती पढ़न दे, मितवा रे मोर मन के। पुरवैया ला चलन दे, फूल बगिया ला सजन दे, प्रेम के पाती पढ़न दे, मितवा रे मोर मन के। तैं पुन्नी के चंदा वो, तैं पुन्नी के चंदा वो, मैं चकोर हो गे वो। तोर मया, अब कैसे? ओती जान कोन टुरा ल देखत रहे? वाह, चल न तरिया डहन मंजन देबे कहत। अपन के डौका ल कोई रेख कही? हैं? पामोल डौका कही। अब कैसे वो? गोदरेज ला लगा लगा के चुंदी ल करियाथस। अउ तोर सन बिहाव करहूं कथों त काबर ढेरियाथस? सुमन। हाँ, प्रेम। तोर मया अउ मोर मया ना गांव शहर अउ गली खोर में शोर हो गे हे यार। सच में? हाँ। तोरे मया पीरित ह रानी बड़ जोर हे। तोरे मया पीरित ह रानी बड़ जोर। प्रेम। हाँ। सामने में आओ ना। हाँ, हाँ, हमला पाछू डहा बने लगथे। क्यों? सामने में आने में क्या दिक्कत है? आगू डहा ठंडा लगथे, पाछू डहा बने लगथे। प्लीज आओ ना। ए मोर कुल्फी रानी चोकोबार, अउ मया करथों रानी तोला डोली खार। ला ला ला, अउ लुलु लुलु। सामने में आओ ना। देखा दे तोर थोथना ला। हाँ, दिखाऊंगी। अउ तोर दाई के लागे नजरिया वो। चलो देखाओ। प्रेम। अरे, धर ले रस्सी बाल्टी, ताजी, धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी डूम। अतिक जान के प्यार करत हस बेटा, एकाध घाव चूम। सुमन। हाँ। मोर एक तमन्ना रहिस यार। क्या तमन्ना? जब से ते मिले ना, मोर दिल के तमन्ना पूरा हो गे रे पगली। सच? हाँ। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे वो, मोरी दिल मा कुछ कुछ होथे वो। तोला देख के मन मोर मोहना, तोला देख के मन मोर मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। आगी लगथे मया, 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 आगी लगथे मया, मया। बोलिए लखन सिया रामचंद्र की। ए हा पुनार कस एक झन टूरी, अउ एक झन टूरा के बात कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। दुनों झन के मया हा वहर डौंडी लोहारा बस स्टैंड में अलकरहज गदबीत गदबीत चलन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। दुनों झन वहा मया के मारे चोरो बोरो हो गे हे, कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। अब टूरा हा शुरू शुरू में प्यार करे नी मानत रहय, त टूरी हा ले ना गा, ले ना गा कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। त टूरा हा अभी रहा ले ले वो, रहा ले ले वो कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। ए गौरी के लाला गजानन आवे राम। अब ये रोगही रोगहा मन के पिक्चर में अभी ब्रेक आय रिहिस कथन, कहो सिया राम। जय सिया राम। अब इकर पिक्चर देखई के मारे हमर यहाँ फगनी ला नंगत भुसड़ी चाबत हे, कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। त पिक्चर ला चलन दे, कहो सिया राम। जय सिया राम। सुमन। हाँ प्रेम। बहुत देर हो गई यार, अब मैं घर जात हूँ सुमन। घर जा रहे हो? हाँ। थोड़ी देर और रुक जाओ ना प्रेम। ते रुके के बात करत हस सुमन? हाँ। सुमन, आज मोर घर में कोई नहीं है सुमन, मोर घर सुन्ना है, मोला घर जाना जरूरी है सुमन। और कब मिलेंगे प्रेम? ते मिले के बात करत हस सुमन? हाँ। कल ठीक 12 बजे यही जगह में आ जाबे सुमन। ठीक है। ठीक है सुमन, मैं जात हूँ सुमन। सुनते हो प्रेम? हो जाने वाले, लौट के आ जा, वादा भूल न जाना हो, वादा भूल न जाना। हो जाने वाले, लौट के आ जा, हो जाने वाले, लौट के आ जा, वादा। ठीक है सुमन, बाय सुमन, बाय सुमन, बाय। वादा भूल न जाना हो, वादा भूल न जाना हो, वादा भूल न जाना। अउ झपिया के लुगरा, झपिया के लुगरा, कनपट ला। का दरकार पड़ता? हाय ददा, ए देखे तो कति झन के बांध रहे तेला। अउ मैं वहाँ कइसे गरू गरू जनाथे कहाथों। गरू गरू जनाथे। ऐ सुनत हस बहिनी? हाँ। गोड़ेला, गोड़ेला। चुप रह, पूछ रहा नहीं तो। पुचुर पुचुर करे नहीं। हाँ वो, तुमन दुनों झन जादा मत इतराव। कइसे करही? कोई एक हाथ मुटका पर परही नहीं। हाँ। बॉयलर कुकरी असन। चुप रह, सुसुआ की के। चुप बे। आगे बढ़। जान माने के मुझे अच्छा बके साले मन ला। वाह, अउ कइसे बे फगनी? जसने पाबे तसने सूतबे। अउ टूरी जात मन कोई अइसे सूती हा के? हैं? ए केरा खा के ठंडा म मरही त बाँची कथों। तोर बर बिहने जुआर मिठाई दुकान में काड़ी मिठाई लुहूं, तान अइसे चुचरत बइठे रबे। हैं? अउ रोबे बे चुबे। वाह, मैं फगनी सन भुला गेंव, अउ मैं वह ठाकुर के बहिनी ला बहांव। अरे चल रे फगनी, लइका कोन पियाही रे? हैं? तेरे का मत हो वो, मत हो लइका के। त भगवान के देन हे, आवन दे, आवन दे, ले आवन दे। Oh my God, कौन बदतमीज है जो इतना जोर धक्का देकर जा रहा है? इसका आँख नहीं दिखती है क्या? मैं हाँ 7 बजे का हूँ, अभी तक मोर कुनार कसम कोई धक्का नहीं मारे। बाज गे त बाज गे, नहीं त हमार वाल ट्यूब फेंका गिरी सब। कहाँ है वो बदतमीज, दिखाई नहीं दे रहा है? वो मैं जना तब बता। इडियट बदतमीज, गंदा एक कुत्ते का भी नहीं, रात के बटन हाथ से जगह दे दे। चुप बे। किसको गाली दिया रे? वाह, तेल में टूरा जात हे कथों ददा। मर गे साले टूरी जात हे। अउ वह कहीं नहीं मिलिस होही, वह चड्डा ल पहिर के आ, चड्डा। इडियट, ये आजकल का फैशन है, तुझको क्या पता? ए, ज्यादा बात करती है। तो? मैं इंग्लिश में बोलूंगी, तेरा नींद पर जाएगी अब। अच्छा, टेल मी। कइसे पागल हे, आधा रात को कोन तेल दिही कथों? अरे बोल के तो दिखा, अनपढ़। To the headmaster, Government Middle School, Punar Kasa. Idiot, who are you? का हू हू, मोला गरमात हे, जाड़ लगत, हू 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 करत हे। अरे कौन हो तुम? तोर आँखी नहीं दिखे, मैं डउका जात हूँ। अरे वो तो दिख रहा है, लेकिन कौन हो तुम? बताओ। हाँ। तेरी सलप बर्फी, त्रिवल्ली नैना बर्फी। इडियट। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। अरे कौन हो तुम? हैं? कौन हो? मैं ठाकुर शमशेर सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। ओ, सेक्रेटरी हो? तो? और मुझे जानते हो मैं कौन हूँ? हाँ। कौन हूँ? दू लइका के महतारी हो। इडियट। अच्छे से देखो ना, कौन हूँ मैं? मैं नहीं जानो, नहीं जानो। नहीं जानती? तो? अरे मैं सुमन हूँ, सुमन। गऊ। तो? हत रे लमगोड़वी लड़ंग झचरा। अब का हे, नानचुन रिहिस तब के देखे, एकर रेमट बोहात मुँह म निंगे। तेल में पोसो। अब आजकल पूरा हाइब्रिड के जमाना हे, हे नी? यूरिया खातू थोड़ा दबा के परे होही त हमन का करबो? इडियट, इतने देर तक कहाँ थे? हम तो बिहने का हन। सुबह से आए हो? तो? चलो मेरे पर्स को पकड़ो, मेरा हाथ दुख रहा है। ये क्या है? मेरा साइड पर्स है। हाँ, छत्तीसगढ़ के जवान जवान टूरी लोग हरहई करते हैं कि कैसे खड़पड़ी की व्यवस्था किया है। गाड़ी कहाँ है? चलो निकालो। गाड़ी? हाँ। अउ गाड़ी वो गाड़ी वो गाड़ी वो गाड़ी। अउ बैठ वो बैठ वो बैठ वो बैठ। अउ चघ वो चघ वो अरे चघ। बैठ गई। बैठ गए? तो? क्या है, मेरा गाड़ी में लोडिंग होता है तभी भागता है। अच्छा। नहीं तो फुट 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 करे जाता है। चालू करो। हाँ। ए, चोक ला उठा, चोक ला। इडियट, गाड़ी मैं चला रही हूँ कि तुम चला रहे हो? मैं दोनों हाथ में हैंडल ला धरे हूँ, त गाड़ी के चोक ला का तोर थोथना में उठाऊं? चलो। चलो जाबो। हाँ, अच्छा वाला गाना सुनाना। गाना? हाँ। चलो। तोला देख के जानो तमन्ना, तोला देख के जानो तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे हो। आई जाथे मया, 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 आई जाथे मया, मया। तुमने ये गाना कहाँ सुना है? डोंडी लोहारा बस स्टैंड में पिक्चर। कौन से पिक्चर में? खंडहर में कुत्ते की मौत। क्या? ऐसा तो कोई पिक्चर ही नहीं है। अभी नवा रिलीज होत हे। अच्छा। त अब कैसे वो? क्या? वो पिक्चर के हीरोइन तोरे असन दिखे। नहीं, मैं नहीं थी। मोला ठगात, मैं वीडियो बनाहूँ, हमर सरकार ला देखाहूँ। लगता है सिक्योरिटी को सब पता चल गया है। अब क्या करूं, इसको ना पैसे देकर पटाती हूँ। ओ सिक्योरिटी। हाँ। भैया को कुछ मत बताना। हाँ, फेर तिही हीरोइन रहे नी। हाँ, मैं ही थी। ओ, तोर हीरो कैसे मंदहा बउप के दिखे हो? इडियट, कुछ भी बोलते हो। अब कैसे वो? क्या? तुंहर पिक्चर में एकेच कन गाना चले, हाँ। तहन वहाँ कैसे खिदिर मिसिर, खिदिर मिसिर होय ल धरे? अरे, हम लोग बैठे थे ना, इसलिए होगा। अब कैसे, कैसे? क्या? तुमन ऐसे दोनों झन मुंह टेका काला खाव? अरे, कुछ नहीं, हम लोग ना बातें कर रहे थे। बहू! तो? मैं वहाँ डौंडी लोहारा म कांदा वांदा ले होही त नानमुन महूँ ल दिही का कहूँ। चलो जाबो ता। हाँ, चलो। चलो, दिल ले गया परदेसी, कोई रोक ना सका। दिल ले गया परदेसी, कोई रोक ना सका। क्या होगा, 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 मेरा सोचना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। ते ई करेरा मैं सरकार ला चिल्लात हूँ। ठीक है। ओ सरकार! क्या है वो? आगे। कौन आ गया? तोर दाई के दुल्हा आगे। जादे, हम तुझे किस लिए भेजा था रे? अरे सुमन आगे जी। तब ऐसी बोलो ना। असने सुनो ना। कहाँ पर है सुमन? ओ सुमन। प्रणाम भैया। ये क्या कर रहा है सुमन? पाँव छू रही हूँ भैया। Shut up! क्या सुमन? अरे स्कूल जाने के बाद में ठाकुर खानदान का रीति रिवाज भूल गया मेरी बहन। क्या भैया? देखो सुमन, ठाकुर खानदान का परंपरा पैर पड़ने का नहीं बहन, गले से गले लगाने का सुमन। हेलो। हेलो भैया। हरामजादे, क्या कर रहे हो तू? गले मिलत रहेन। Shut up! ऐसा क्या समाचार लाया मेरी बहन, ताकि तुम्हारा समाचार सुनकर हमारा दिल खुश हो जाए? तो सुनो भैया, मैं पूरे कॉलेज में ना फर्स्ट डिवीजन से पास हुई हूँ भैया। First division? हाँ। अरे आखिर में बहन किसका है? मेरा है। कैसे नहीं होही? तोर बहिनी मोर बहिनी, तोर ददा मोर ददा, तोर लइका मोर लइका, तोर बाई मोर बाई। साला बात करने का तमीज नहीं, हरामखोर। भैया। हाँ। मुझे ना घर में बोर सा फील हो रहा है भैया, मुझे अपना गार्डन घूमने जाना है भैया। क्या तुम हमारे गार्डन घूमने चाहते हो? हाँ भैया। कोई बात नहीं मेरी बहन। ओ सिक्योरिटी। काय? इतना जोर से चिल्लाता है कि अबे हमारा कान का साले पर्दाफाश कर देगा। सुनो। जी, जी। हमारे बहन को हमारे फुलवाड़ी घुमा कर ले आओ। जी सरकार। लेकिन एक बात ही ध्यान।